जय झूलेलाल। मुंहिंजे चैनल सिंध समाज ते तव्हां सभिनि जो स्वागत आहे। पंहिंजी मिठड़ी ॿोली सिंधीअ में मां तव्हां सां गॾु शेयर कंदी आहियां कुझु सिंधी कथाऊं, सिंधी भॼन, कुझु सिंधी रेसिपियूं ऐं दादीअ जा घरेलू नुस्ख़ा। वैसाख जो महीनो हली रहियो आहे। हींअर मां तव्हां सभिनि सां गॾु वैसाख महीने जी कथाऊं शेयर करे रही आहियां। लेकिन अगरि तव्हां चैनल ते पहिरियों बार पिया अचो त चैनल खे सब्सक्राइब कयो, जंहिंसां कि तव्हांखे मुंहिंजे हर सिंधी वीडियो जो नोटिफिकेशन सभिनि खां पहिरीं मिलंदव। त हलो त पाण कथा शुरू था कयूं। वैसाख मास जी कथा अध्याय 14। तॾहिं राजा पुछण लॻो त हे ब्राह्मण, वैसाख मास जा धर्म अति सुलभ आहिनि ऐं जंहिं अनेक पुण्यनि जो दान कयो आहे, जेके भॻवान खे प्रसन्न था कनि ऐं तत्काल धर्म, अर्थ, काम ऐं मोक्ष खे ॾियण वारा आहिनि। परंतु हिन वेदानुकाल धर्म बि संसार में ज्ञात कान्हनि ऐं अनेक प्रकार राजसी धर्म ऐं तामसी धर्म इन संसार में विख्यात आहिनि। इन जो छा कारण आहे? श्रुतिदेव चवण लॻो त हे राजन, संसार में भोगनि जी इच्छा करण वारो मनुष्य ॾाढा आहिनि। इन करे रजोगुण ऐं तमोगुण ॾाढा वधीक आहिनि। ॾाढो थोड़ा मनुष्य अहिड़ा आहिनि जेके मोक्ष प्राप्तिअ जा साधन करनि था ऐं पंहिंजी कठिनता सां उन कर्मनि सां मिलनि था। मोक्ष धर्म छाकाणि त इच्छा रहित आहे, इन कारण हिन लौकिक ऐं पारलौकिक सुख जो साधन थींदो आहे। वैष्णवी माया खां मोहित थी करे मनुष्य हिन खे सम्झंदा कोन्हनि। वैसाख मास जा सभु धर्म सात्विक चया विया आहिनि। इन कारण सतो गुणियुनि जा इहे ई धर्म आहिनि। इन कारण हिकु पुरातन इतिहास मां तोखे ॿुधायां थो। इक्ष्वाकु वंश में नृप पुत्र हिकु महायशस्वी अक्रोधी ब्राह्मणनि जो मान करण वारो राजा हो। हिन हिकु ॾींहुं शिकार खेॾंदे वशिष्ठ जी आश्रम में वञी पहुतो ऐं हुते ॾिठई कि आश्रम जे मार्ग में वशिष्ठ जी शिष्य प्याऊ लॻाए रहिया आहिनि, के छाया मंडप ठाहे रखिया आहिनि, कंहिं बावड़ी साफ़ करे रहिया आहिनि, त के वेठे माण्हुनि खे पंखे सां हवा करे रहिया आहिनि, के सुगंधित वस्तु फल बाटे रहिया आहिनि, मध्याह्न समय छतरी जो दान करे रहिया आहिनि, शाम जे समय पीअण जी वस्तु ॾेई रहिया आहिनि। राजा हुननि खां पुछियो त तव्हां केरु आहियो ऐं हीअ छा पिया कयो? तॾहिं हुननि उत्तर ॾिनो त असां महर्षि वशिष्ठ जा शिष्य आहियूं। उन जी आज्ञा सां वैसाख मास जो धर्म करे रहिया आहियूं। राजा पुछियो त हिन धर्म जे कारण सां देवता प्रसन्न थींदा आहिनि ऐं छा फल मिलंदो आहे? तॾहिं हू चवणु लॻा त हे राजन, असां त पंहिंजे गुरू जी आज्ञा सां सभु करे रहिया आहियूं। असांखे ॿुधाइण जो अवकाश कान्हे। तव्हां वञी असांजे गुरूअ सां इहे सभु ॻाल्हियूं पुछो। शिष्य जी ॻाल्हि ॿुधी करे महायशस्वी राजा संपूर्ण धर्म जे तत्व खे ॼाणण लाइ वशिष्ठ जी आश्रम जी तरफ़ हलियो। उन आश्रम विद्या ऐं योग जो स्थान हो। राजा के पंहिंजे आश्रम में आयल ॾिसी ऋषि प्रसन्नचित थियो ऐं राजा जो अतिथि सत्कार कई। राजा ॾाढो प्रसन्न थियो। नम्रतापूर्वक वेही करे गुरूअ खां पुछणु लॻो त हे गुरुदेव, मां आखेट मां थकिजी तव्हांजे आश्रम जी तरफ़ आयो आहियां ऐं मूंखे तव्हांजे शिष्यनि धर्म कार्य जेके आहिनि कंदा ॾिसजा। महाराज, मुंहिंजे मन में उत्कंठा उत्पन्न थी आहे कि हीअ सभु कर्म करण सां छा फल मिलंदो? वशिष्ठ जी चवणु लॻो त जो धर्मनि खे छॾे करे विषयासक्त थींदो आहे, उहो यदि प्रातः काल जो उथी करे वैसाख जो सनानु करे त उहो भॻवान जो प्यारो थींदो आहे। जंहिं सभु धर्म जो जेके कम आहिनि सांघो पाक कया आहिनि, किंतु वैसाख जो आदर न कयो आहे त भॻवानु हुनखे दूर थो थिए। जंहिंसां वैसाख मास बिना दान सनानु खोए छॾियो आहे, उहो हिन कर्म में चांडाल योनी में जनम वठे थो। ऐं कंहिं वैसाख मास में श्रद्धा सां भॻवान जो थोरी सी बि पूॼा कई आहे त उहो उन में प्रसन्न थिए थो। घणे धन सां घणो परिश्रम वधीक ॾिसजंदो आहे। वैसाख मास में धर्म अति सुगम आहिनि ऐं भॻवान खे प्रसन्न करण लाइ उन मां थोरो बि श्रम कजे, व्यय अधिक न कजे। ऐं वैसाख जे धर्मनि खे जेको नथो करे उहो दंडनीय आहे। इन प्रकार ऋषि राजा खे सभु शास्त्रोक्त वैसाख धर्म सम्झायो। तॾहिं राजा सभिनि धर्मनि खे ॿुधी करे यथोचित गुरू जी पूॼा करे पंहिंजे घर हलियो ऐं पंहिंजे घर पहुची करे वैसाख मास जा सभु धर्म करणु लॻो। त हिते असांजे वैसाख मास जी कथा जो अध्याय 14 पूरो थियो। वरी मिलंदासीं हिकिड़े नए सिंधी वैसाख मास जी कथा सां गॾु। तेसि ताईं मुंहिंजी सभिनि सिंधियुनि भेनरुनि ऐं भाउरनि खे जय झूलेलाल, जय श्री कृष्ण।